संगवारी हो, हमन निकलत हन अभी जाए बर। हमन क्या है, बोरिया बिस्तर प्रयागराज जात हन संगवारी हो अभी। और प्रयागराज बर अतना कन करे हन, प्रयागराज जात हन, अतना कन जोर के लेकर 7:30 बजे ना। हाँ। शादी में जात हन, तैसे जावत हन। प्रयागराज चले अपन लोग। तो हमन आ चुके हन, हमर बोर्रा वाली नानी। देखो, मिलो, आप मन ला कब मिलवाए रहे हो? एक साल पहिली ना हो? एक साल नहीं होए? शादी हर दिन के, के दिन के पहिली आए तो के दिन? 2 दिन के? 3 दिन? 3 दिन के पहिली आए। पहिली आए हवे अपन मइके। आए बैठ के कचर कचर करत हन। हाँ, ले, माइक लिया बैठे हन। ये दे उठावत अभी धान ला। तो का नाम है यार? धान नाम है एकर, धान। अब एक झन के फूल नाम है। एक झन के नाड़ा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल प्रियंका सीजी ब्लॉग में। तो संगवारी हो, कैसे हो आप मन ह? सब बने बने हो नी? आशा करत हो आप सब झन बने बने हो, कुशल मंगल हो संगवारी हो। तो संगवारी हो, चलो करथन ब्लॉग के शुरुआत। तो मैं हो चुके हूँ अभी रेडी कहीं जाए बर। हम मन के बोरिया बिस्तर रेडी हो चुके। इतना मतलब 3 दिन बर जात हन, सामान इतना सारा होथे नहीं, एला पकड़ लव, ओला पकड़ लव, सौल पकड़ लव, ऐसे टाइप के हे संगवारी हो। और ये दे मेहंदी लगा ले हो, रात का लगा हो, 1 बजे सुते हो संगवारी हो। मैं कल से इतना ज़्यादा बिजी हूँ, मैं का ही बताऊँ। और आप मन ला दिखात हूँ बैक कैमरा से, अतना कतना कन सामान लेके जात हन तेला। संगवारी हो, देख सकते हो, यहाँ इतना बड़े जान के बैग में सिर्फ ओकर और मोर दोनों झन बस के डला हे। अब ये मम्मी के अउ अलग से अदऊ हवे। और हमन हा तीनों के तीनों एकदम सेम सेम ड्रेस पहने हवन। ये दे मैं हा, अब ये दे ए हा, अब ये दे हा। ये तीनों के तीनों एकदम सेम सेम पहने हन संगवारी हो। अब ये हमर दाई रेडी हे, देखाओ अपन शकल। ये दादा फुल रेडी हे, सबुल धरे सिया। मइके जाए खुशी में इतना खुश, सुबह से मैं, पापा, वो मुझे कशिश, तीनों तीनों इतना छोला था मम्मी ने, इतना बाप रे का बता, एकदम मजा आ गई से आज सुबह सुबह नाश्ता करे टाइम फुल हंसी मजाक चलत रहिस संगवारी हो। और अभी हम रेडी वेडी हो चुके हन और जाए बर रेडी जात हन अभी माँ के मइके, मतलब एकदम ओकर ममा घर जात हन संगवारी हो। अब का होथे ओला मैं आप मन ला वहाँ जाके बताहूँ। त चलो आप मन ह बने रहो ब्लॉग में, देखो ब्लॉग के मजा लो, बने रहो संगवारी हो। तो हमन निकलबोन अभी, बैग वैग पकड़ ले हो सब कुछ। अब पता नहीं का भूलेन का नहीं। अब चलो चलथन हम। अभी तो फुल एंजॉय, अभी सब झन से मिलवाहूँ संगवारी हो, कौन कौन आथे सब झन ला दिखाहूँ, का होथे ओला भी मैं आगे चल के बताहूँ संगवारी हो। वहाँ पहुँचे के बाद मैं आप मन ला बताहूँ, अभी से मैं कुछ नहीं बताऊँ, बस इतना बता सकता हूँ कि मैं अपन नाना के घर जात हूँ, मतलब मोर मम्मी के मामा के घर जात हूँ संगवारी हो। त चलो आप मन ला वहाँ लेके चलत हूँ, सब झन से मिलवात हूँ। अब का कार्यक्रम होथे वहाँ, वहाँ आप मन ला दिखाहूँ संगवारी हो। तो चलो आप मन ह बने रहो ब्लॉग में। और आप मन तो थंबनेल के माध्यम से आधा जान ही चुके हो कि मैं कहाँ जात हूँ, का चीज के लिए जात हूँ, तेला थंबनेल देख के तो जान ही चुके हो। तो चलो संगवारी हो, बने रहो अपन ब्लॉग में और चलथन हमन ह। तो संगवारी हो, मोर जूता चप्पल ला पोछे नहीं रहे हो, तो मैं पोछत हवा अभी। यही ले पहिन के जात हूँ। तो चप्पल नहीं है संगवारी, मैं का ये पहने पड़त हवा। संगवारी हो, हमन निकलत हन अभी जाए बर। हमन क्या है, बोरिया बिस्तर प्रयागराज जात हन संगवारी हो अभी। और प्रयागराज बर अतना कन करे हन, प्रयागराज जात हन, अतना कन जोर के लेकर 7:30 बजे ना। हाँ। शादी में जात हन, तैसे जावत हन। प्रयागराज चले अपन लोग। तोर स्कार्फ नहीं पकड़े हस रे? हमर बाबू रोवत हे एकदम। ले जाए बर। बाय बाय, चलो ठीक है, हमन ये दिन अपन जाबो संगवारी हो, हमर मामा का ऑटो हरे, उही में जावत हन हमन। मामा लेके जाही हमला, चलो संग हमन ह, ओकर आगे चलो बने रहो ब्लॉग में। निकल चुके हवन एक ममा घर जाए बर, मतलब एकर मइके जाए बर। संगवारी हो, मोर मम्मी उहें पले बढ़े, बचपन से उहें पढ़ाई करे हवय, वो उहें रहे हवय बचपन से। त आगे आप मन ल ओती बताहूँ कि थोड़ा बैकग्राउंड म्यूजिक आथे। अरे हो, अभी हमर नया रायपुर आ चुके हवन, देख सकथो। नया रायपुर में एंटर करत हन। कमेंट करके बताहूँ संगवारी हो। माइक। चलो, हो, हमन पहुंच चुके हवन पलौद गांव, हमर नानी मन के घर। अउ ये ते घर, सबसे शुरू वाले घर। ये देखो, पंडाल वंडाल लगे हे, शादी। चलो, आ गेन हमन हा अपन स्थान में। अब उतारही सब सामान, सब पूरे हमन हेवे। चलो चलथन। बैग ला निकालत संगवारी हो, देख सकथो आप मन हा। अउ ये दे, कइसे नोनी, ते कइसे नी चिन्हस का हमन ला? चलो, पकड़ ना, मैं वीडियो शूट करबे बता, ए ले करबे फिर। चलो ना। मैं ब्लॉगर बन गे हूँ संगवारी हो। तैयारी हो चुकी हवे। जल्दी आवत हो हीरो। हाँ। तो देखो संगवारी, मामा मन के स्वागत करे ल देख, झुपत झुपत आवे का। बहुत अच्छा स्वागत होत हे। का करबे, लेट से आए पड़थे। सेलिब्रिटी मन लेट से आथे, नहीं जानस का? ये देखो सब झन, माई पिल्ला, हमर मामा, मामा। ये दे। एक गृह प्रवेश करत हा। ये तो हमर नानी, आ तो हमर नानी घर आ हन संगवारी हो, ये नानी हरे तेकर घर में आए हव। ए मोर नानी हरे, मतलब मोर मम्मी के मामी हरे संगवारी हो। अबे हमर बड़ी मम्मी। एला तो जानते छो, एला तो मिल ही चुके हो एकर से आप मन हा। अभी पूरा महफिल बने हे हमर घर नाना। कैसे का? ये दे हमर नाना हरे संगवारी हो, जेकर घर में अभी आ हव, मिलवा हव, कई हरे। कैसे हो सब बने बने? हमर मौसी हरे। खुश रहा मामा, खूब तरक्की कर। ये दे माई पिल्ला बैठे चुरकी मुरकी लोग दोनों लोग। अब ये तो बिचारी सुते, का हो गे नुनू तोला वो? वहाँ दोला आथे कि होता। का हो गे? खलखला के। आई माँ। तो बने रहा संगवारी हो ब्लॉग में, आगे देखो और कौन कौन आथे आप मन ला दिखाओ। और का होथे तेला तो आप मन जान ही चुके हव। आज होथे मोर ममा के शादी, मतलब ममा के शादी स्टार्ट हो गे संगवारी हो। ममा के शादी में आए हैं हमन ह, दिखाए हो आप मन ला ममा के शादी में। तो चलो आप मन बने रहो, आगे आप मन ला का का कार्यक्रम होथे तेला दिखाऊँ। मड़वा तो गड़ चुके हवे, आगे का का कार्यक्रम होथे ते आप मन ला दिखाऊँ संगवारी, तो बने रहो आप मन ब्लॉग में। तो हमर नानी आगे देखो, कैसे सूत के उठत हस का हो? पाँव परत हो। सूत के उठत हस का हो? कहाँ ले दे के है? कहाँ कोई सब कब क्या है? मइके आना रहिथे 4 दिन पहिली लाई, लेकिन एला देख ले, 1 दिन पहिली लाथे घर में शादी होथे। पहिली लाथन दई हमर। हमर नानी शादी होथे, दाई 4 दिन पहिली। आओ, तो जाए लगी। आई तोर मौसी मन तो आवत। तो अभी हमन खाना खाए बर आए हवन, काबर हमन सुबह से कुछ नहीं खाए रहे हवन, त अभी खाना खाए बर आहन नानी सन में। ये तो नानी आए हवे हमन ला खाना खवाए बर। ये डहा। चलो खाना खाओ पी के। खाली टमाटर। एती भात हे माँ। चलो खाना खाते हैं। भूख नहीं लगत हे, फिर भी थोड़ा बहुत खा लेते हैं एनर्जी के लिए। तो चलो संगवारी हो, आप मन बने रहो, हमन खाना वाना खा के आप मन से मिलते हैं। बैठ के कचर कचर करत हन। लगा दे, हाँ, माई पिल्ला बैठे हैं। बोवत अभी धान ला। तो का नाम हे? धान नाम हे एकर, धान। अब एक झन के फूल नाम हे। ए, झिनकन नाड़ा। हाँ, एक झन के नाड़ा। हाँ, गलत हे ता। धान फूल नाड़ा। मड़वा गड़ चुके हवे, आप मन ह देख सकथो, ये दे मड़वा गड़ गे हवे। हमर देवांगन समाज में एक ठो मड़वा गड़थे संगवारी हो, तो एक ठो मड़वा गड़ चुके हे। देखो कितना सुंदर तैयारी होय यहाँ, देख सकथो आप मन ह। माई पिल्ला हवे, ये दे कि चलत हे। अब हम मन अभी बैठे बाबा मन साथ, बैठे तब बात करबो अभी। हो, चुनमुंदरी के तैयारी हो चुकी है। आप यहाँ देख सकते हो, चुनमुंदरी के लिए सबो तरफ खड़े हैं हमर सब नाना वैरायटी। नहीं मत होए, ऐसी देखो, सब झन माई पिल्ला संगवारी हो, यहाँ ममा ला लावत रहिस हे देवता रूम से। हमर देवांगन समाज वाले जो शादी होथे, ओमा देवता रूम में ही हल्दी चढ़थे। जैसे कि साहू समाज में जो शादी होथे साहू मन के, तो ओमन दो ठो मड़वा गड़थे, तो ओकर बीच में हल्दी वल्दी चढ़ाथे। तो हमर मन के वैसे कुछ नहीं रहे, हमर मन के जो देवता रूम रथे ना, वहाँ हल्दी वल्दी चढ़ाथे। तो हमर मन के एक ही मड़वा गड़थे संगवारी हो। तो अभी चलत हे चुनमुंदरी के कार्यक्रम चलत हे, तो अभी ममा ला धोती पहना के लाड ले हे, नानी लइस हे। तो चलो आप मन आगे देखो संगवारी हो, बहुत मजा आने वाला है। और अभी नानी हा चावल ला पसर पसर पकड़ के ममा के हाथ में डालत संगवारी हो। हमर में अइसने रसम होए जात करथे, आप मन के म करथे कि नहीं करे, ओला कमेंट करके जरूर बताहू आप मन हा। हमर मन के म तो ये रस्म होथे संगवारी हो। तो अभी ममा ला मउर पहना दे हे, अउ जो चाकू पकड़थे ना, ओला पकड़ा हे, अउ जो धुके के रथे ओला। तो चलो संगवारी हो, आगे देखो आप मन हा। देख सकथो ए तरफ, ए बोले जाथे ना, गांव के थोड़ा जो कुरिया रथे, का कथे, पठौवा, वो हरे संगवारी हो। देखो एती पूरा साग भाजी, जो भी जरूरत के सामान हे, सब एती रखा हे। एला कथे पठौवा संगवारी हो, आप मन ला दिखात हो आप मन ला। ये सिर्फ गांव में ज्यादातर देखे ल मिलथे। अब शहर में पक्की पक्की घर बन गे हे ना, तो कुछ देखे ला नहीं मिले। लेकिन गांव आबे ना, तो माटी के घर जो रथे ना, वहाँ जरूर देखे बर मिलथे। और हमर जो नानी के घर है, वो पूरा ओल्ड मॉडल हरे, इतना प्यारा है घर है। मतलब अभी तो पूरा पंडाल वंडाल लग गे हे, तो पता नहीं चलत हवे, लेकिन बहुत ज्यादा अच्छा लगथे घर में आबे त। और देख सकथो, चलो चलथन नीचे अभी। हमन देवांगन हरन संगवारी हो, त हमर देवांगन मन के में एक ठो मड़वा गड़थे और अभी होइस हे चुनमुंदरी। आप मन तो देखे ही हो, ब्लॉग के माध्यम से सब जाने हो। त धीरे धीरे करके मैं सारे रस्म ल बताहूँ संगवारी हो। त चलो मिलथन आप मन से नेक्स्ट ब्लॉग में। संगवारी हो, मोर आज के ब्लॉग यहीं तक रहिस हे। त आप मन ला मोर आज के ब्लॉग कैसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताओ। आज हरे मोर मामा के शादी में आए हो संगवारी हो। आप मन तो थंबनेल देख के जान ही चुके हो। तो मोर वीडियो पसंद आई तो लाइक, कमेंट, शेयर जरूर कर दो। चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर दो संगवारी हो।